किसी बात करणा रे फूफा, अगला ने सारी तैयारी कर राखी है और तू भी एकदम नाटै है ब्याह ना करणा। वाह बेटा वाह, तू सही है। तन्नै उनकी तैयारी दीखगी जिनकी गेल्या तेरा रिश्ता जुड़ भी ना लिया है। अरे हम तो तेरे अपणे हाँ, म्हारी बेइज्जती कोन्या दिखी के? अरे कुछ सामान हमने थारे सुख खातर मांग्या होगा, लेकिन उसकी पर्ची म्हारे मुंह पे दे मारी उनने। और इसमें बेइज्जती वाली बात के फूफा, अगले पे जितना बणै है उतना देण तो लाग रे। बेटा, तेरा फूफा कहवै है ना, तो अपणी भलाई खातर कहवै है। और जो वो रिश्ता आले इब्बे इतना कोनी मानदे, तो आगे के पैर गेरेंगे भाई? कपिल, बड्डे हैं तेरे, और जो भी कहेंगे ना, जो भी फैसला लेंगे, तेरे फायदे ती लेंगे। अरे बहुत हो रही है बहस, इब चुप रह जाइए आड़े। माँ, ये बात ठीक कोन्या, तुम खड़े टाइम ब्याह नै नाटो हो, अगले की बेटी की इज्जत कती माटी में मिल जाएगी। मिलेगी तो मिल ए जाएगी, म्हारे कोई फर्क ना पड़ता। अरे इज्जत तो म्हारी भी है, जो मांग्या था वो देण ते कोन्या, हैं? पार पड़ जाएगी के उसकी आड़ै इस घर में? कोन्या पड़े। तू छोरी है, चुप रह जा। मैं तन्नै न्यू कहूँ बेबे, दया तो मन्नै तेरे ऊपर आण लाग रही सै। उनकी गेल्या म्हारा के रिश्ता हुआ, हमनै के जाणै मानेंगे, जब तेरा खून, तेरी अपणी औलाद तन्नै किमे ना जाणती। किसी बात करे भाई तू? जाणती क्यों ना? मेरे फैसले तै ऊपर होकर कोन्या चाले ये। पुष्पा जी, मन्नै तो दया आपके ऊपर आण लाग रही सै। वो तो म्हारे अपणे कोन्या, उनते तो हमने उम्मीद के करणी है, लेकिन जो, अरे थारा खून, थारी औलाद, ये आपनै किमे ना जाणती, फिर किस तै उम्मीद सै हमनै? देख लिया के? ये संस्कार दिए के मन्नै, हैं? अरे तू बड्डे आगे मेरी इज्जत तारण लाग रही है, अपने सासरे में तो झंडे बांध रही होगी, उनकी के इज्जत करती होगी तू उड़ै? और तू सुन ले रे, जड़ै मैं चाहूंगी ना, उड़ै तेरा परथा होगा, और बहू जिसी मैं चाहूंगी, उसी इस घर में आओगी। सुन लिया मेरा फैसला? ठीक सै। या के दगड़ दगड़ चाल रही है? किसका बाप जहाज? तेरा ना, आड़ै और भी किसी के ब्याह भी सै? गांव में तो किसी को और ब्याह ना था। ओए! ओए, रुको! ओए, बंद करो, बंद करो। के चक्कर है यो? किस तै बूझ के आए हो? हमने कही थी? कोई फोन करा था? आखिर हम इज्जतदार घर तै हाँ। अरे न्यू क्यूकर बिना बताए घोड़ी और बैंड बाजा लेके आ गया? मैं बाजा तो मैं बजाऊंगा थारे सारे घर का। इस गाम नै भी बेरा पाटना चाहिए। अगर म्हारे घर नै बरात नहीं पुच्ची तो बरात थारे घर नै आगी। इब ब्याह नै कौन रोकेगा, मैं देखूंगा। मैं तो न्यू कहूँ था बेटा, ये खिलौना नहीं है, जान चाली जाया करे, ये चीज तो हाथ में लेनी भी नहीं चाहिए। और आड़ै लेके म्हारे घर नै आप आ गए, ये अच्छी बात है के? अच्छी बात सै या, आणा तो थमनै चाहिए था बरात लेके, पर मन्नै आणा पड़्या, मजबूरी इतनी होगी। अर के तेरे बरग्यां नै या दहेज आली प्रथा चला राखी है के छोरी आळां नै दहेज देणा पड़ेगा, पर ना, या प्रथा मैं बदलूंगा। दहेज थमनै देणा पड़ेगा अर बरात छोरी आळे लेके आया करेंगे आगे तै, अर इन्नै ब्याह के हम लेके जावांगे। तो छोरे आळे ये हैं, ये मेरा छोरा थोड़ी है। पुष्पा जी, ये इनका छोरा सै, इनते बात करो। मैं जाणू हूँ, तेरी चौधर चालै इस घर में। मन्नै बेरा जो वा लिस्ट भेजी थी सामान की, वा तन्नै बनवाई थी। कपिल, पुलिस में फोन कर दे बेटा, इन्नै आड़ै दबोच लेगी पुलिस आके। ये बंदूक लेके आए हैं ना, ये ब्याहण ब्यूहण कोनी आए, आपां नै मारण आए हैं। मैं बाट ए न्यू देखूं सूं के थम पुलिस बुलाओ अर फेर मैं थारे पे दहेज का केस गेरूं अर सारे कुणबे पे जिब पटे चालेंगे ना, जिब थारै अक्कल लागेगी। जी, पहले तो गुद्दी पै हाथ डालो, बैठ के बात कर लेंगे जो करनी है। बैठ के तो इब फेरे लेने पड़ेंगे। अर यो तो शुक्र मनाओ गुद्दी गुद्दी पकड़ी है, नी लठ भी लागेंगे। बंदूक की नोक पर लट्ठां पर ब्याह ना होया करते। माई, इब यो ब्याह होगा तो म्हारी मर्जी तै होगा, नहीं होगा तो भी म्हारी मर्जी तै नहीं होगा। माँ, रुक जा ना, क्यों थाणे तहसील करवाने लग रहे हो? क्यों? अच्छा। मर्जी म्हारी चलेगी, छोरा मेरा है, पैदा मन्नै कर राख्या है। कदे छोरे नै मुश्किल हो जा, देख लिए, या चाल भी सकै है, या दिखाण तै ही ना ल्याया मैं। मेरी भाण की जिंदगी खराब करोगे थम? हाँ, बता, फेरे लेगा के नहीं? सारा सामान मैं गेली ल्या रह्या हूँ, बामण तैयार है गेली, फेरे होंगे तो होंगे। करो रे तैयारी, मैं न्यू देखूं कौन सा आगे है, और आगे है उसे के हाथ पां तोड़ द्यो। और मर्जी म्हारी चलेगी, समझ गई? क्यों चलेगी थारी मर्जी? चल। कपिल, कौन लेने अरे, ले आओ रे, लठ काढ के। छोटी मत लठ ले आओ। कोना, ब्याह नहीं होगा रे। ब्याह ना होगा। किस तरह ना होगा? ल्या रे घोड़ी आला। गढ़ छोड़ रुकमण बाहर आई, मांडव जचाया बड़ा जोर का। गढ़ छोड़ रुकमण बाहर आई, मांडव जचाया बड़ा जोर का। दादा नै प्यारी लाडो, दादी नै प्यारी, खर्चा लगाया बड़ा जोर का। दादा नै प्यारी लाडो, दादी नै प्यारी, मंडप सजाया बड़ा जोर का। ताऊ नै प्यारी लाडो, ताई नै प्यारी, माल लुटाया बड़ा जोर का। ताऊ नै प्यारी लाडो, ताई नै प्यारी, माल लुटाया बड़ा जोर का। पापा नै प्यारी लाडो, माता नै प्यारी, लाड लडाया बड़ा जोर का। पापा नै प्यारी लाडो, माता नै प्यारी, लाड लडाया बड़ा जोर का। बेबे, नू ना सोचे कि मन्नै तू इस्से घर में ब्याहणी थी। मन्नै नू बेरा पड़वाणा था इस दुनिया तै अर इस गाम राम तै, किसे की भाण बेटी गेली नू करे तो नू भी बण जाया करे। हाँ, थोड़ी बहुत अक्कल लगाणी चाहिए ना, तो समझें ही कोनी लोग, के किस किस की बेटियां की जिंदगी खराब कर देंगे। अक्कल इब्बे कड़े लागी है, अक्कल तो जब लागेगी जब शालू नै अपणी गैल ले जावांगे। ठीक कहण लाग रही तेरी भाभी, इन्नै बेरा जिबे पाटेगा, ना तो ब्याह रहा ना कुंवारा, मेरी भाण नै मेरी गेली लेके जांगा। ना भाई, हमने इब तक जो करया है ना, सब ठीक था, सबकी नजर में ठीक है, लेकिन इब जब मन्नै तू घरां ले गया ना, या कहाणी गलत हो जावेगी। इस घर में ब्याही गई हूँ मैं, तो मेरा तो फर्ज यो ही बणै है ना कि मैं इसे घर में रहूं। मेरी भोली बेबे, यो जमाना घणा खराब सै, अर उन तै भी खराब ये सै। इनकै तो मन्नै अक्कल लाणी थी, जिब्बे यो काम करया है, अर तू मेरे गेली चालेगी, मैं मेरी भाण नै इन कसाइयां में छोड़ के कोन जाऊं। कल नै बेरा कोनी ये के कर देंगे। भाई, मैं भी तेरी ही भाण हूँ, ठीक है? अगर वो ब्याह होया है ना, तो घर भी बसाणा में ना आवे है, नू नहीं तो लठ के दम पे। इब बहू तो मैं इसे घर की हूँ। अर एक बात बता ना, जै ये मैं आड़े तै चली गई, इसमें तो अपनी भी बेइज्जती है। आगे भी नू कहवेंगे, अक छोरी धक्के तै ब्याही थी, अर इब घरां बैठी सै नै। इसमें के सीख मिले है लोगां नै? सीख तो जब मिलेगी, जब इस झुंड में रह के इनकी छाती पे बसाऊंगी मैं। ए बावली बेटी, तेरा भाई ठीक कह सै, के बेरा इनके दिमाग में के चाल रह्या हो, मुँह सीधे कोन बतलावें थे ये आए जिब हम। माँ, थारी चिंता अपनी जगह जायज है, और मैं भी समझूँ, तमने डर है मेरा कुछ हो ना जाए, पर घणा टेम ना मांगती, मैं तम सब एक हफ्ते का टाइम दे दूँ। कै तो ये मेरी ढाल राह पे आए जावेंगे, और जै ना आए ना, तो फिर मैं खुद आ जाऊंगी। करणा के था, देख ल्यो। बाकी मन्नै तो शालू पे पूरा भरोसा है, या जो कहवै है ना, वो करके भी दिखा देगी। भाभी, तम के मेरे तै दूर थोड़ी हो, जो कुछ बात होगी तो मैं बता दूंगी थारे तै। ठीक सै तो बेबे, जै तै कह है ना, तो सिर्फ एक हफ्ते का टाइम है तेरे पे। जै ये सुनी ढाल रह है तो ठीक, ना मैं फेर आके अर तन्नै ले जांगा। ठीक है। अर बेटी, दाव सुथरा रहिए, हैं? अर देख, खेत में नू रहिए, बेरा कोनी सही पर, मेरा तो कालजा पकड़्या जा सै। ना डरे। कालजा तो इनका पकड़्या जा सै, मन्नै कोनी बेरा के। तू तेरा ध्यान रखिए, ठीक सै? ठीक। और फोन करती रहूंगी मैं तेरे को। हाँ, ठीक। ठीक सै लाडो, दाव रहिए, अर बता दिए किमे बात हो तो। चल। ठीक सै बेटी। जीजी, बहू राणी तो बाट देखती होगी, सासू आओगी, फूफस आओगी, और मेरी मुंह दिखाई देंगी। हीरे का हार, सोने के कंगन। सपना तो देख रही होगी ना तू? तेरे सारे सपने चूर चूर हो गए। बेरा तो तन्नै ही पटेगा। आड़ै तन्नै छोड़ के ना तेरे घर के आड़ै घेर के तन्नै बिना इज्जत के। इब तन्नै बेरा पटेगा, क्यूकर रखांगे तन्नै। तन्नै अपने घर क्यां के इस फैसले के ऊपर पछतावा नहीं हो ना, हाँ। तो मेरा नाम भी बनवारी नहीं, तेरी वा जात बणा देंगे। अरे देख। बहू बण के तो इसने भी पछतावा होगा। आई जेड़ा घोड़ी पे बैठ के अश्वमेध यज्ञ करती। तू के सोचे थी, घोड़ी पे बैठ के आऊंगी, वरमाला होगी? ये जो तू ख्वाब लेके आई है ना, तेरा एक भी ख्वाब पूरा ना होगा, सारे चकनाचूर। अर मेरी बात सुणे, तू अपने आप में समझदी होगी इस घर की बहू, हम तो तन्ने नौकरानी समझांगे। सवेरे 3 बजे उठ के अर रात ने 11 बजे सोणा, आगी बात समझ में? अरे, बेशक कर दिए फोन। हाँ। आया था ना वो, इतने ही, वो बंदूकड़ी ही दिखा के मन्ने डरावण लाग रहा था, तेरा भाई उथली नासां आला। मेरे तो लामी लामी बंदूक देखे, मैं उन तै कोन्या डरा, बावली लखावे के सै। सुण, खानाबदोश तो तेरा खानदान पूरा का पूरा है। अर तू नू सोचती हो अक मैं आड़ै रह के सारी प्रॉपर्टी पे अपना कब्जा कर लूंगी। मेरा छोरा मेरी मुट्ठी में है, जुकर मैं कहूंगी ना, उड़े ते उठेगा, उड़े बैठेगा। अपने चक्करां में तो लेण की सोचिए भी ना। पुष्पा, क्यों माथा मारे है? जो अपने मन में है ना, वो ए काम करवावांगे इस पे, आप बैठ जाएगी थोड़े दिन में। ठीक है सै जीजी, इब तो या ना तो तन्ने जाणती अर ना मन्ने जाणती। जाणे तो पटवा देंगे ना कि मैं चीज के हूँ, समझी? अरे, म्हारे तै तो सारा गाम डरे है, तेरा तो फिर सौदा ही के है। खड़ी होके काम लाग जा। और हाँ, हाँ। ये तू नू सपने ले रही है कि मेरा छोरा आओगा, तेरा घूंघट ठाओगा, तेरे ते प्यार करेगा, तेरे लाड लडाओगा। मेरे बेटा म्हारे धोरे रहेगा। खड़ी हो ले। तेरी रसम रसम सब किमे होगी, पाणी फिर गया उन पे। खड़ी होके काम कर ले। और बात सुण, तन्ने बहू बणन का शौक है ना, तेरा ख्वाब मैं पूरा करूंगी। तड़के 3 बजे उठ के या 4 बजे उठ के ना, रात ने 10-11 बजे तक, जब तक काम नहीं सिमट जाता, जै खाट पर बैठ गई, हड्डियां ने तोड़ दूंगी। और कड़ै बेड पे बैठी है, कोई बेड नहीं, कोई खाट नहीं, तले गद्दा गेर के सोया कर। अर जीजी। आएगी समझ में? अर जीजी, जो काम तू करया करती ना, या मैं करया करती, और तमन्ना ने भी कह दिए, क्याएं काम का हाथ लगाओगी, ए टू जेड घर में, छोटे ते बड्डा, बड्डे ते छोटा, जितने भी काम है, सारे या करेगी। खड़ी हो। खड़ी हो, चल। चल। बदलियो का और ये तेरी है। चलो जी। चल भाग। 1 मिनट में आ जा बाहर। अभी काम से बड़ा दूसरो। बेटी, पैसे नहीं दूंगा। जै अपनी खाल बचाना चाहो ना इन दोनों हाथ है, तो बेशक पैंडा छुटा जा, भाज जा आड़े ते। अब वो दूसरा प्रथा कर ले, म्हारे छोरे छोड़ दे, बता दे, इससे वो भलाई है। हाँ, कोई दिन नौकरानी रह लेगी, आ जा। माँ, ले गरम गरम रोटी खा ले, तेरी पसंद की सब्जी बना के ले आई हूँ। ना बेटी, मैं रोटी ना खाऊं, मैं तो रोटी जिब खाऊंगी जिब मेरी बेटी सुथरे ढाल बस जाएगी, मेरे मन नू तसल्ली हो जाएगी। हाँ, मेरी बेटी कती मौज में सै। माँ, तन्ने के लागे है, तेरे भूखे रहे तो सारे काम ठीक हो जाएंगे? मैं भगवान का नाम लेऊं सूं, अर परमात्मा सै ना किसे नै हारण ना दिया करे। अर मैं उसे दिन का इंतजार करूँ सूं, मैं अपना आप खा लूंगी रोटी। माँ, नू नहीं करया करे, जिद मत करे। गर्मी देखिए कितनी पड़न लाग रही है, खामखा तेरी तबीयत खराब हो जाएगी। और जै तेरे किमे हो गया, फिर हम क्यां के लागांगे? बेटी, मेरे किमे ना हो। हाँ, जिस दिन मेरी बेटी हंसती खेलती मेरे जमाई के गैल अपने घर नै आओगी ना, उस दिन मैं बैठ के रोटी भी खाऊंगी और खुशी भी मनाऊंगी। अर बेटी, और तो और, मैं तो प्रसाद भी बांटूंगी बाबा का। एक बात बता दे तू, तू शालू के बारे में इतना सोचण लाग रही, अगर उसने इस बात का बेरा लग गया कि उसकी माँ भूखी है, के बीतेगी उसके दिल पे? ना बेटी, उसने ना बताइए। वा मेरी चिंता पहले ही करदी होगी कि मेरी माँ बेरा ना के के बनाऊं, दिहाड़ी में लाग रही होगी। उसके आगे तो तू किमे ना कहिए और फोन करदी रहिए उसके धोरे। तो माँ, अपनी आंख्यां आगे तन्ने नू कुकर देख लूं मैं? कोई ना, तू खा ले बेटी। अच्छी बात करे है, माँ भूखी है और मेरे मुंह तै निवाला उतर जाएगा। मन्ने 21 दिन के व्रत बोल राखे सै, या एक किस्म की तपस्या ए सै, अर मेरी तपस्या सफल हो जाएगी ना, तो बस फिर मैं अपना आप पे सारे काम कर लूंगी। तू कोनी माने, है ना? तन्ने अपना मन की ए करनी। ना बेटी, तू जिद ना करे, मन्ने तेरे ती कह दी ना, मैं ना खाऊं रोटी। माँ, जिद तो तू कर रही है बालकां की ढाल, जमा ए ना सुनाई कर रही। बस बेटी, ये तो परमात्मा ए करेगा मेरा बेड़ा पार। कई दिन हो गए, चाखी गंडास्यां नै संभाल कोनी। इन्ने तो पाछे संभालियो, पहले अपनी माँ ने जाके संभाल ल्यो। के हो गया माँ कै? हो के गया? टूक कोनी गिट री। तू कोन्या के बोलण लाग रही सै, दाऊ बोल ले। सही बोलूं हूँ मैं तो, दिमाग खराब हो रहा है। काल की ना रोटी कोनी खाई है। ये बात तेरे गेली किमे कह्या सुणी तो नहीं होगी माँ की? माँ इन बातां लेके तावली रूस जाया करे। मेरे गैल तो आज तै पहला किमे बात कोनी होई, इब के न्यारी हो थी। शालू की भड़क ली बैठी सै, न्यू कह जब तक मेरी बेटी का घर नहीं बस जागा ना, इतना टूक कोनी तोड़ू मैं। बावली हो रही के माँ, इब शालू दाऊ उड़ै रहण लाग रही, अर तेरी बात तो होंदी होंगी शालू तै। मैं हर घंटे में बात करूँ उसतै। फिर माँ नै बता ना, ठीक ठाक सै वा, माँ तो बावली हो रही सै। मन्नै तो सारी ढाल कह के देख ली, समझा ली, ना मानदी अगली। मन्नै तो 21 दिन का उपवास टेक लिया। 21 दिन का? 21 दिन में तो मैं न्यू कहूँ माँ तू पूरी हो लेगी, हम कड़ै बड़ांगे, किमे हो गया तो काल न्यू कहेंगे टूक कोन दिए बूढ़ी तै। मेरी तो मानदी कोनी, बाकी थम बात करके देख लो। ऊपर तो गर्मी घणी पड़ै है, खामखा सेज जाएगी ना तो मुश्किल हो जाएगी। बोल, माँ नै भी के चाला आ रहा है, बेरा कोनी के दिमाग म्ह आ री है। मन्नै तो ढंगी सा लागै, माँ तै मिलवा के ल्याणी पड़ेगी शालू तै। वो तुम देख लो, क्यूकर के करोगे। बेरा ना, घर में एक कलह खत्म कोनी होंदी, दूसरी तैयार करी पावै सै। न्यू बेरा पहले टेंशन हो रही है, उस टेंशन में दूसरी टेंशन करण लाग रही है। इब आड़ै बातां के लाग रे, उड़ै जाके उन्नै खुआ दियो किमे। आऊं सूं, सैनी काट दूं डांगरां खातर। पाछै कटी जाएगी, चलो तावले। चाला हो रहा, डांगर भी भूखे। डांगरां की आग लाग रही, माँ भूखी मरवा ना दिखदी। देखिए, बेसुरी के काम है। लत्ते धो के न्यू कोनी आ चैन बंद कर दूं। मैं नागे भूखे घरां की, ने देखेड़ा तो कोनी क्या ना मशीन। बेसुरी तो तू सै, तन्नै कोन्या सूर। तन्नै न्यू बेरा है के काम करण का होया करे अर के ना करण का होया करे। ल्याकर या बैठा दी इस घर में, धरती नाट्या करता शुरू दिन तै मैं। तू मेरे सिर पे क्यों चढ़्या करे? इसमें मेरी के गलती सै? रे भाभी तेरी सै, समझाणी तन्नै चाहिए थी, पर तू है किसे दीन की कोन्या, सत्यानाशण गाडण जोगी, लिपण की ना पोतण की तू। हट, मैं भी बहू हाथ चोर में रहूं था। मन्नै तो बतेरी कोशिश करी थी टाल करवाण की, फेर वो बिचौला मान्या कोनी। मैं सोची चल इसनै करवा लेण दे रिश्ता, ब्याह लगे पूर चढ़न कोन द्यां। मन्नै के बेरा है उनके घर के इतने बेशरम थे, आड़े छोड़ गए। हाँ, मन्नै न्यू लाग्या, मन्नै न्यू लाग्या, न्यू कर करके सिली सिली बात अर तन्नै बात आड़े ती पहुंचा दी। या क्यां नै आवै थी इस घर में? जिस टाइम पे मैं रपिये ल्याया करता, उस टाइम पे तन्नै कदे बूझी कित तै ल्याया करे? आज नई साड़ी दिवा दे, आज नया सूट दिवा दे, सत पकवानी पत्ते चाट चाट खाए हैं तन्नै, बेशरम लुगाई। मैं क्यों पूछूं थी? जब तू कमा के ल्याओगा, मैं तो खाऊंगी, गिरकाऊंगी। खाण में अर गिरकाण में ध्यान तेरा बड़ा रहा है। इस घर में जो बात मन्नै कही सै, तन्नै वा बात कदे मानी तो कोन्या। तन्नै न्यू बेरा कित के ल्याया करता। अर जै कोई बात होगी ना मेरी गेल्या, चाकी तू पीसेगी उड़ै जेल में, कदे न्यू सोचती हो तू अड़ै मटर मटर चटकारे लेगी। क्यों? और मैं उड़ै पाथर तोड़ूंगा। क्यों? मैं क्यों जेल में जाऊंगी? जेल में जा जिसने खोटे काम करे हुए, जेल में जाण का मेरा के मतलब है? ज्यूकर चोरी का माल बेचणिया अर खरीदणिया दोनों कसूरवार होया करे ना, न्यू चोरी के धन नै चाटणिया भी कसूरवार होया करे। मेरी गेल जागी तू, समझ गी? कदे न्यू सोचै कि मैं बच जांगी, यो फंस जागा। तेरा कहण का मतलब के है? मेरे समझ में कोनी आंदी। तू सीधी सीधी बात बता दे, कहणा के चाहवै है? कदे कहे जेल में जाओगी, कदे कहे चोरी का। तेरै बात तो सारी समझ में आ जाएंगी, डट जा एक बै, टाइम आ लेण दे। तू कण जोगी तू है सत्यानाशणे। बता दी है तेरे ती, कोई ना कोई इलाज भी इसका बांध दिए। मन्नै या इस घर में चाहिए नहीं है मनहूस थोबड़े आली। के है इसके धोरै? कुछ भी तो कोन्या। मेरा कौन सा मंसूबा पूरा हो गया इसके घर में आए पाछे? तू माड़ी सी शांति तो राख, संतोष राख मन में। मैं और मेरी भाभी पूरी कोशिश कर रही हाँ इसनै घर तै काढण की। इतना इसके गेल टॉर्चर करण लाग रही हाँ, कुछ दिन में आप लिकड़ के बिक जाएगी, फिर माड़ी सी समाई होनी चाहिए। हम्बे, खाक कोशिश करण लाग रही हो तुम। एक एक दिन, एक एक सेकंड ज्यूकर भार्या होता जाण लाग रहा है ना, बीतता जाण लाग रहा है, न्यू इसके पंजे अड़ै पाकते जावण लाग रहे सै। अर जै काल नै इसके किमे हो गया ना कोई जातक, अर उस टाइम पे तै न्यू समझ ले, वारिस आ जाएगा इस घर का। फिर उस टाइम पे इसनै आड़े तै हला कुण दे, जड़ जाम जाएंगी इसकी। फिर तो तेरे मेरे लिकड़ते पंजे दिखे हैं मन्नै आड़े तै। रहण दे मानस, रहण दे। कोनी आवे वो टेम, उस टेम तै पहली सारी कार्रवाई हो जाएगी, पर गादड़ की ताल में बेर कोनी पाक्या करे। सारी कार्रवाई, सारी कार्रवाई, तू अड़ै खड़ी खड़ी नू रागनी ही गाए जाइए, इतने में आ कर जाएगी सारा सुपड़ा साफ है। हाँ, बालक तो जद होंगे ना, जद इकट्ठे सोवेंगे, न्यारे न्यारे कमरे में सुवावां हाँ। क्यूकर कर, किम्मे कर जा, इन्नै किम्मे समझा, किम्मे बहका। इस छोरे के मन में इसके प्रति इतना नफरत का जहर घोल दे, हाँ, किसी नै या फूटी आंख नहीं सुहावे। इन दोनों के तार कती न्यारे न्यारे होने चाहिए, नहीं तो म्हारी बर्बादी तय है, या बात सुन ले। तू स्याणा है, हम स्याणी हाँ, और लुगाइयां तै स्याणा तो कोई होए कोनी सक्या। इसनै तो हम इतनी बावली बना रही हाँ, बस काम तै इसनै फुर्सत ए कोनी मिलदी, ना कोई फोन इस धोरै, ना कोई बात इसनै, बस बहू कोनी नौकरानी है। मेरे आगे है ना, ये लल्लो चप्पो मत करके दिखाया कर, मन्नै रिजल्ट चाहिए। बता दी सै, हफ्ते भीतर मन्ने रिजल्ट चाहिए, और जो काम नहीं होया ना, फिर देखिए तेरी हालत की जिम्मेदार तू होगी। मन्ने कुछ कहण की जरूरत कोनी, मैं मेरा काम कर दूंगी, ठीक सै। लो, नाश्ता पैक कर दिया थारा। के सै यो? मन्ने कही तेरे तै? हाँ, तो रोटी तो खाओगे ना? तू मन्ने पागल समझ रही के? मन्ने को जरूरत है टिकड़ियां की, ठीक सै? यो के करै है? कोई अनाज नै थोड़ी फेंक के मारया करें। नाराजगी मेरे तै है, अनाज तै के नाराजगी? तू फिर इसे काम मैं क्यों करै है जो मेरे टिप्पर मंगा के मारने पड़े हैं? तेरे तै 70 बार समझा रखी है, मैं अपने काम खुद कर लूंगा, ना मेरी माँ कर लेगी। कह दी ना, लुगाई मैं हूँ थारी, हैं? मैं सेवा नहीं करूंगी तो और कौन करेगा? मानना कौन है लुगाई तन्ने? मैं तो मानता ए कोनी। फेरे हो रहे, ब्याह हो रहा है। तेरी ओड़ तो हो रहे हैं, मेरी ओड़ तो ड्रामा था खाली बस वो। ड्रामा ना होया करे ये चीज, ठीक है? म्हारे देवी देवता सब गवाह होया करें इन बातां के। और मेरी बात छोड़ दो, तमने दाऊं बेरा किसकी गलती थी और किसकी ना थी। और इब जब मैं रिश्ता निभाण लाग रही हूँ, तो तम क्यों पैर पीछे खींचो? मन्ने हाथ जोड़े तेरे आगे, मन्ने कोई जरूरत कोनी, मैं रिश्ता निभाण की मन्ने कोई जरूरत कोनी, तू लिकड़ जा आड़े तै। अरे मैं न्यू कहूँ, आगे तै मेरा है ना, कोई भी काम का हाथ ना ला देगी, टिप्पर मेरी माँ लिया होगी। क्यों? जब सब काम मैं करूँ तो थारा भी काम मैं ही करूँ। बंदूक का नोक पर रिश्ता, रिश्ता ना मानता, पागल ना समझे मन्ने। रिश्ता कुकर होया था, यो मायने ना राखता। इब तो मन तै निभाण लाग रही हूँ ना मैं। मन्ने तेरे ज्ञान की जरूरत कोनी, और जो समझाई है ना, वो अपना भेजा में गेर लिए। दिमाग खराब करके धर रखा है। ये बंधन तो प्यार का बंधन है, तेरा तो सपना है जो कभी पूरा नहीं हो सकता। फूफा, बहू हूँ मैं इस घर की, के जड़ में खड़े हो जाओ जमा ए। के खावै है, आदमी है के डांगर है यो? फिर तेरे चुटकी भर ली के इसने? मेरे में कीड़े पड़ रहे। किसी बात बोले, बेटी तेरे भी है, फिर? सासरा इसके भी है। तेरे की तरियां नू बैठी कोन्या आके नै, हमने तो ब्याही थी। मैं भी ब्याह के आ रही हूँ, बस फर्क इतना है, अक फेरे इस घर में हुए हैं। फिर फेरे लेके के उखाड़ लिया? इब कित गया तेरा भाई, जो तन्ने आड़े बगा के चला गया? अरे वे टाटा बिड़ला, रुक्के मार, पुकार, कोई सुणे है तेरी आवाज? जब मेरा छोरा तन्ने दुत्कारै है, तो तेरा के फायदा आड़े रहण का? एड़ियां कै थूक ला के रपटती कोना, अपना बैग ठा और नौ दो ग्यारह हो जा। माँ, एक बात बताऊं, मन्ने है ना कदे कदे थारी सोच पर तरस आण लाग जाए। तम बड्डी हो, मेरी सासू हो, मेरी जिंदगी में माँ का दर्जा है थारा। और जब मैं थारी सेवा करण लाग रही हूँ, चलो ठीक है, होगी भाई मेरे पै गलती, मैं जुकर भी आई, नहीं आणा चाहिए था, पर इब तो काम में, सेवा में कोई कमी ना छोड़ रही ना। अरे तेरी या गलती है ना, तन्ने बहुत महंगी पड़ेगी। जो आड़े जिस बलबूते पे बैठी है ना तू, तन्ने वो दर्जा दिखाऊंगी मैं। इब तो करया के है, करूंगी। माँ, या गलती भी थारी वजह तै हुई है। थमने ब्याह के नाटी थी, इन्ने तो ठीक करया। चुप रह तू। मन्ने तो चुप कर लेगी माँ, पर जो इस घर में होण लाग रहा ना, वो बहुत गलत है। अपने छोरा ने तो तू समझाती कोन्या, इसके ऊपर चढ़ रही है, इतनी अति भी नहीं करया करें। बस देख लिया, बहुत देख लिया, तू आड़े के कर रही है। मन्ने इसा लागे दोनों बेटी हां माँ हम, वा पेट तै जाम राखी है और मैं ब्याही आ रही हूँ। हम दोनों तेरी इज्जत करां हां, दूसरे के चक्कर में अपना क्यों खराब करे हो तुम? ओ, देख ले, देख ले, म्हारी छोरी ने एक दो मीठे बोल इसके कान्या बोल के दिए, या नू सोचे है या मेरी गेल्या होगी। तम दोनों जणी मिलके के कर लोगी म्हारे आगे? सतवंती पाकण की जरूरत कोन्या सै। इतना बोलण का मौका क्यां तै द्यो हो? हाँ, मीठी मीठी बोल के नू सोचे सब कान्या काबू में कर लूंगी। ना आड़े इसे दाणे जिन्ने तू चुग जाएगी। और बात सुन ले कान खोल कर, जे आज के बाद मन्ने तू इस धोरे बैठी पागी या मीठी मीठी तर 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 बातें करती पागी ना, तो ना देख लिए फिर भूल जाऊंगी तू मेरी छोरी है। चली जा। भाभी। अरे इतना घाम में तम क्यों दुखी होए, क्यों आए हो आड़े? फिर दुखी तो तू भी हो रही है। जब आड़े आवे थी तो मन्ने भी गैल ले आवे, मैं भी किमे काम करवा लूँ। रहण दो, थारी माँ देख लेगी ना, फेर छो में आओगी। अरे एक बात बताओ ना, घाम तो एकली नै हो जा है, गोबर गिरा दो हेल तो, और फिर मन्ने सोची, ये काल आले गोसे खंडे हांडने थे, डांगर बड़ गए थे, मखा लगा दूं। कोई बात ना, यो काम तो न्यू चलता रहेगा। इसी भरी गर्मी में बीमार होगी तो इस घर में कोई संभालण आला भी कोन्या तन्ने। क्यों जीजी, मन्ने संभालण आले क्यों कोन्या? मानू हूँ, थारी माँ नाराज है, थारा भाई नाराज रहे, पर तम तो मन्ने उतना ही प्यार तै बोलो हो। मेरी मेरे लिया का किमे फायदा कोना, आपने तो दाऊं तरियां बेरा है। मेरी इस घर में कित चालै है, चालै तो मेरी माँ की है। जीजी, देख, जो काम करूँ हूँ ना, यो तो मेरा फर्ज है। यो तो मैं दाऊं तरियां ब्याह करके आऊँ अर ने, तो भी करणा पड़ै रे। अर मुँह के है ना, बोल मीठे चाहिए माणस ने। वे तो तम मेरे तै बोलो ही हो। अर टेम है ना, सारे घा भर दिया करे। एक दिन आवैगा, थारी माँ अर थारा भाई भी मन्ने मन तै अपणावैंगे। वो दिन देखियो, अपणा परिवार तै बढ़िया खुशमिजाज परिवार कोई ना होगा। भाभी, मन्ने इस बात का इतना दुख कोन्या कि मेरी माँ दाऊं तरियां ना बोलती। मन्ने तो इस बात का दुख है, जिसका तू ब्याह लिया आई, मेरा भाई, वो इतना बढ़िया तरियां बात ना करता। कोई बात कोन्या, परीक्षा है या मेरी, भगवान लेण लाग रहा है, एक दिन या भी होगी पूरी। अच्छा, के के सपने पूरे करण की आ री तू अड़े? अर के के दिमाग में तेरा चाल रहा है? के हो गया माँ? कुछ ना है। तेरे ते तो मैं बाद में बात करूंगी। तै तो नू कही थी ना, अक वे लत्ते काढ ले, साड़ी बदलवाणी है, बाजार में चालना है। अड़े के करण आई है? हैं? माँ, मैं तो भाभी खातर आई थी, अड़े एकली लाग रही थी काम, इसा बाहर तसला ठावे है, धरण डिग्गी तो। इसका ब्याह करण का बड़ा तकाजा था, हैं? काम करण का इसने एक भी तरीका कोन्या, एक भी गुण कोन्या, बैठण का, उठण का, लत्ते पहरण का। अरे बात सुन ले, जै मन्ने तू इस धोरै बैठी पागी ना, ये सब सब बात करती देखी, तो तेरी हड्डियां तोड़ दूंगी। लिकड़, चल, चल। कम से कम इन्ने तो दाऊं बोल। तू सुन ले। बेचारी के कहती, हैं? बाप भी हूँ उसकी, जब बोल भी गई तो के पाप कर दिया? मन्ने बेरा है, तू एकले बैठा बैठा सारे माणसां पे हाथ फेरण लाग रही है, पर तेरी बहकाई में कोई सा भी ना होवे। हाँ, मैं मानू हूँ, मेरी छोरी है, वा थोड़ी थोड़ी तेरी बातां में आ रही है, पर मैं उसकी माँ हूँ। बढ़िया तरियां बैठा कर उसने समझा दूंगी कि तू के है और हम के हाँ। ना माँ, थारा गलतफहमी हो रही है। जीजी मन्ने इसा कोई प्यार प्रेम तै ना बोलती। वो तो उसने नू देखी होगी कि मैं दुखी हो रही हूँ, तो आगी बेचारी, उसने ना तो भड़काई। खबरदार है तने, जब अपनी जुबान पे मेरी छोरी का नाम भी लेके आई और जब वा तेरे धोरै बैठने की कोशिश करे ना, तो तू उसने आड़े तै नू कहोगी, उठ कर चली जा। समझ में आई? अरे आड़े के करण आई थी तू? के करण आई थी? गोबर गेरण आई थी। गोबर गेरण आई थी ना। इब या जितनी बिटोड़ी लाग रही है ना, अर या मांदरी, पाणी गेर गेर के इसने थे दे, ना तेरे वो हाल करूंगी, कुत्ते खाणा तो की। चाहिए मन्ने, एकली क्यूकर पाणी? तू एकली करेगी। ब्याही आई थी ना, बहू बनन का सपना है, वो पूरा कर अपना। ठीक सै। एक बार तो जाके पहले टिफिन बना आऊँ, वो ऑफिस में जाऊंगी, आके देखूंगी इसने तो। के कहो थे नणदोई जी, क्यां ती बुलाओ थे? मैं न्यू कहूँ था पुष्पा जी, मैं थारा नणदोइया हूँ, बटेऊ सूं थारे खानदान का, लेकिन मन्ने आज ती भी कोई भी इसी बटेऊगिरी दिखाई सै? कदे महंगा हो के दिखाया हो, मन्ने या चीज चाहिए, मन्ने वा चीज चाहिए, बताओ मन्ने। ना ना नणदोई जी, वही बात सै, कपिल का बाबू मरे पाछे आप दोनों ने तो मेरा घर संभालवाया है, इतनी हिम्मत दी है अक मैं अपने बालकां ने अपने पायां पे खड़ा कर पाऊं। तो फिर जब इतनी ये बात जाणो सो, तो न्यू भी बताओ, मैं इस घर के बारे में गलत बात सोचूंगा के? किसी बात कर रहे हो नणदोई जी? मन्ने किमे कही है कि कपिल ने किमे कही है? किसने के कह दिया आप ती जो आज इसी बात करण लाग रहे हो? हे मेरे परमात्मा, यो तो थारा दोनों माँ बेटा का रावळापण सै। तम किसे ने किमे कह के सुणाते तो कोन्या, जे कह दो, अर तो अगले ने बेरा तो पट जा चीज के सूं मैं। या बहू थारे घर ना आई बैठी सै, क्यां तै खामखा चुपचाप होई बैठी सै, मुंह में गुड़ ले रही सै, दही जमा के बैठी सै। के करूं, हैं? नू बताओ, करूं के? इब या धौंस जमा के तन्ने भी बेरा है अक या किस बल म्हारे घर में आके बैठी है। आपने बेरा ना, कत्ती आड़े बंदूक ला दी थी, माणस मर जाए तो, अर आपके किमे हो जाए तो के कर ल्यां फिर? इतना कोन्या माणस मरे, अर इसी कोई घणी ही बड्डी बात कोन्या होए। तू तो खामखा डर गई, इसा के को मडरी खानदान तै सै, अर कच्छा बदले तै दस्त कोन्या डट्या करते सै। वो काम करना सै, समाधान करना सै, तो उसकी खातर मेहनत करनी पड़्या करे। हांगा लाए काम चालेगा? मतलब? अरे मतलब यो, जिस हिसाब तै वो हमारे सामी पेश आए हैं, हमने भी रुख उसाए अपनाना पड़ेगा। भतेरी होई ये बातां चीनी, मुंह तै आज ती, जबानां तै आज ती कदे किसे ने जंग जीती सै के? तू भी हाथ पां चला, उठती के, बैठती के, एक कान तले दे, नासां पे दे, होठां पे दे, या जब काबू में आवेगी। हाँ। आपने के दिखै? मैं कुछ कहती कोन्या। अरे तासण लाग रही हूँ, बात गेला तासूं हूँ, काम ठीक भी कर दे ना, जब भी रुआऊं हूँ इसने। पर करूँ के? ये देखो नणदोई जी, मैं धक्के तो इसका मार नहीं सकती, समझ में आई? ये वही बात सै, धक्के मार दिए और काल नै और पंगे हो गए। देख, मेरा छोरा सै, मानो, अरे जिस पड़े रहोगी, रह लेगी। के बेरा मेरे छोरे के भाग में या हो, धक्के मैं मारूं कोना, कसर मन्ने छोड़ ना रखी, अपने आप तो जाओगी, तो चली जागी, ना जिसी है पड़ी रहेगी आड़े। हाँ, देख्या, हाथ पै हाथ धर के बैठण आले के भाग में वो ए बच्या करे, जो कोशिश करण आले छोड़ दिया करे सै। भीख सै या, जो तू न्यू कहण लाग रही सै जो भाग में, अरे भाग आदमी अपना खुद बनाया करे, अपने छोरे का भाग तू लिखे। ननदोई जी, मैं कौन हूँ भाग लिखण आली मेरे छोरे के? या पल्ला पकड़ रही थी, आगी। और जब इसने दूर करने होंगे मालिक ने, तो दूर भी यो ही करेगा। मेरे हाथ बात कोना। मालिक मोलिक कुछ कोन्या करया करता। पेपर दिए होंगे, पढ़ी लिखी सै तू, गई होगी स्कूल कॉलेजां में। अरे तो साबत साल पढ़ाई करी होगी, जब पास हुई होगी। आज ती देख्या है पेपर आले दिन साबत साल कोई ना पढ़्या हो अर लाग हनुमान जी की, शिव जी भोले, तेरी जोत जलाऊं सूं, मन्ने पास करा दिया। अरे किताब नहीं देखी, अरे तो भोले भंडारी उसकी पर्ची गेरण आवैगा, भगवान लिखेगा उसकी किस्मत ने? किस्मत आप लिखनी पड़या करे। अपने छोरे ने ना उस राह पै ला के दिखा दे बस, अक वो इसते खुद नफरत करण लाग जा। कै तो तू इसने धक्के मार के काढ़, अर नहीं तो इसे राह पैदा कर दे, वो छोरा खुद इसने धक्के मार के काढ़ दे। जब जाके सुख पाओगी। अर रही रिश्ते की बात, लाइन ला दूंगा, इतने रिश्ते हैं। अर ऐसे बढ़िया बढ़िया ठाडे ठाडे धनाढ्य खानदानां की छोरी, मैंने कहूं न्यू गलेट लागेगी, देहली ती न्यू भर देंगे कती इतने नोटां की गड्डियां। ओढ़ो नोट, सो नोट, खाओ नोट, पियो नोट। सोची तो भतेरी थी अक नोटां में सोऊं, फिर आई तो कोनी ना चवन्नी। ठीक सै ना, देखो, देखो ननदोई जी, मैं किसे भी कीमत पे मेरे छोरे पै आंच नहीं आने देना चाहती। इब जिसी सै रह लेगी। और हाँ, और इसने दुखी इतना कर दूंगी कि अपने आप जाओगी तो ठीक सै, ना तो जिसी सै ओटूंगी इसने। बस, और के चाहिए? न्यू तो चाहिए। करत करत अभ्यास के जड़मति होत सुजान, रसरी यावत जात के सिल पर परत निशान। पुष्पा, आ तो गई तू लाइन पे, थोड़ा सह सह जाइए। इब तू इतनी कुचेरनी कर दे अक आड़े तै 12 पाथर बाहर। फेर मेरे जो मन का मंसूबा है ना, वो पूरा हो जाएगा। फिर मन्ने ना थारी जरूरत, ना थारे घर की जरूरत। एक बार मेरी या सवात सीधी हो जा बस। जय श्री राम। हाय, तन्ने कपिल तै किमे कही है के? वो फोन फान ना मिलता। बेरा कोन्या, मन्ने के बेरा बता, मन्ने के बता के गया है? तन्ने फोन पर किमे कह दी हो उसती, रोला हो गया हो, शक्ल तो देख के वो भी राजी कोन्या वो। हाँ, तो मेरी बात होए बिना रोला क्यूकर हो जाएगा? मैं क्यों फोन मिलाऊं इसे, बेरा अगला ठावे कोन्या। जरूर इसे के काम पाऊंगे पुष्पा, मान चाहे ना मान। मन्ने तो मान रखी है, जब 5 बजे ती छोरा आ जाया करे घर में, आज वो बड़ नहीं लिया, ना उसका फोन मिलता, वो बंद आवे, स्विच ऑफ आवे उसका। माँ, क्यों गैल पड़ रही है? जब अगली नाटन लाग रही है तो मन्ने नहीं बेरा। पुष्पा, एक तो ये छोरी ने डांट ले, मन्ने लागे छोरी की रिया में है, जब भी कोई बात हो है ना, बीच में टांग अड़ावेगी। इसने तो मैं पाछे देखूंगी, पर जीजी नणदोई भी ना दिख रहे और कपिल भी ना दिख रहा, दोनों कट्ठे तो ना जा रहे हैं। बेरा नहीं, मन्ने तो कह के जाया करदा आज, पर कह के भी कोनी गया। फोन किसका? हेलो, हाँ, 7 लाख फैक्ट्री में? पर आप बोलो कौन हो, न्यू तो बता दो। कौन, कौन? फोन काट दिया। क्यों, क्यों? कपिल किडनैप कर रखा है और 7 लाख रुपये लेके पुरानी फैक्ट्री में बुलाए हैं। मैं कित तै लेके आऊँ 7 लाख? मेरे धोरै है नहीं। एक दिन तक कुछ टाइम देवो, कुछ मोहलत देवो तो मैं कोशिश करूँ, इकट्ठे भी कर लूँ उरेन परेन तै। 7 लाख, इतनी बड़ी रकम। माँ, तू अंदर ही ले चल, तावली चल के बेरा अगली के कर देवे। रहने दे, इसकी टूम ले आओगी, इसे के तो ये काम कराए हैं सारे। जीजी, ये भी जरूरत है। जा, जल्दी लेकर आ जा टूम। चल, चल, ये टूम लेकर आवे है। चल, कर ले। कपिल। चुप हो जा, ना तेरे स्पीकर पाट जाएंगे। रुक जाओ, उड़े रुक जाओ। कपिल, कपिल, तू ठीक है ना कपिल? हाँ, ठीक सै हूँ। पैसे लेके आए हो कि नहीं? हाँ, जितने तन्ने कहे थे ना, उतने सारे हैं। तू कपिल, कपिल, खोल इसने, खोल जल्दी। तू ठीक तो है ना? कौन है रे? हैं? वाह। ननदोई जी, तू? तू था यो? हाँ। के बात है? मैं। अरे के आफत आ गई थी जो तन्ने मेरा छोरा भी किडनैप कर लिया? तन्ने जो कही, मन्ने वो मानी, जो तन्ने कह्या, अक आड़े बैठ, आड़े उठ, मन्ने वो सारी बात मानी। मैं सोची, अक इसका बाबू मरे पाछे तन्ने मेरे ते सहारा दिया है, मेरा घर संवारा है, पर तन्ने पीठ पीछे छुरा घोंप्या है। अरे जिस थाली में खाया, उसमें छेद करा तन्ने, क्यों? मन्ने माफ कर दो, मेरी गलती होगी। गलती? मैं थारे घर में रह्या करता, या एक साजिश थी। असल में मन्ने मेरे गाम में बहुत घणा तै कर्जा ले राख्या था, अर मैं जब उनके रुपये नहीं दे पाया, जब मन्ने या साजिश रची थी कि थारे घर नै रह के थारे छोरे नै जड़े मैं चाहूंगा उड़े ब्याह दूंगा, अर श्यामी आली पार्टी की गेला डील कर लूंगा, 10 लाख रुपया की जो थारी खातर दहेज में मिलेंगे, लेकिन उन 10 लाख रुपया नै मैं बरतता, अपना कर्जा तारता। लेकिन जब मन्ने नू देख्या कि या बहू थारे घर में आण बड़ी और इसका लिकड़न का मन्ने कोई नामो निशान नहीं दिख्या, फिर मेरे दिमाग में एक दूसरा प्लान आया, क्यों ना मैं कपिल नै किडनैप कर लूं अर वा रकम मैं थारे तै वसूल कर लूं, जिससे मेरा कर्जा भी उतर जा अर तमने बेरा भी कोना पट्टे। तन्ने इतनी बड्डी बड्डी प्लानिंग कर दी। अरे मुंह तै मांग लेता मेरे ते। अरे जीजी, तू मेरे ते दूर थोड़ा ना थी, तू कह देती, इसकी हिम्मत ना होती थी। मैं कित्ते ते भी ल्याऊं है, पैसा जोड़ कर थमने दे दूं है। पर आज, आज तो थमने मेरे बेटे की जान आफत में डाल दी। अर मेरे धोरै 7 लाख रुपये ना होए, तू अपना फितूर पाल रहा था जो, उस खातर तू मेरे छोरे नै जान तै मार देता। हैं? के सुणाण लाग रही माँ? लात मार के बाहर नै काढ नै, ना कर 112 फोन। ना कपिल बेटा, मन्ने पुलिस में नहीं, मन्ने जेल में मत भेजो, मेरे पे गलती होगी, मन्ने माफ कर दो। गलती नहीं, तन्ने गुनाह करया अर इस गुनाह की सजा है। लिकड़, लिकड़ बाहर। चल जीजी, नणद है ना, एक सहेली का अर माँ का रूप होया करे, पर तन्ने आज वे सारे रूप खो दिए। शालू, माफ कर दे मन्ने, मन्ने इनकी बहकाई में आके ना अपना परिवार जोड़ा कोन्या, तोड़ दिया। माँ, जो मेरे आगे हाथ मत ना जोड़ो, मन्ने तो कोई गिले शिकवे कोनी। ठीक है, गिले शिकवे तो मेरे परिवार नै है, मेरी बूढ़ी माँ नै है, उसने के के ना देख्या। अर सजा किस बात की मिली? अक थारा परिवार में उसने अपनी बेटी का रिश्ता करया था, उस बात की और सजा दे राखी है उसते। तो तू नू चाहवै ना कि मैं तेरे भाई आगे, तेरी भाभी आगे, उनके सबके आगे माफी मांगूं और उन्हें यो विश्वास दिलाऊं कि तू इस घर में खुश है, तो मैं करूंगी। चल। माँ, मेरे तै बहुत बड़ी गलती हो रही है, मन्ने तू बस एक बार माफ कर दे, आगे तै कदे शिकायत का मौका ना दूं। पहले तो बेटा कुर्सी पर बैठ। चौधरण, हम मानां हां, हमने इतनी बड्डी गलती कर राखी है, माफी के लायक सैं कोना, पर भी अपने समझ कर हमने माफ कर दो। हम भी किसे की बहकाई में आके नै अपने घर का नाश ठा लिया। कोई बात नहीं, गलती इंसान तै होया करे सै, अर वा ए बात सै, थम इब सुधर रहे सो, अर थारै अक्ल में आगी तो बहुत अच्छी बात सै। देख, कोई भी इसा आदमी कोन्या होंदा, ना इसा माँ बाप होंदा, ना भाई होंदा, अक अपनी बेटी नै किते दुख में देवै। हमनै इब शांति सी होगी ना, अर थारी गलती का एहसास हो गया ना तमनै, इसतै बड्डा मन्नै और के चाहिए सै? माँ, इब तो तेरा 21 दिन का उपवास तोड़ ले, शालू का घर बस गया सुथरी ढाल, यो ही चाहवै थी ना तू? माँ, इनकी तो गलती ना थी, अर मन्नै बेरा है इनके घर में गलती करणिया कौन था अर कौन नहीं, सारी जाणू हूँ मैं। अर जिस घर में दूसरे की चालण लाग जा है ना, वो घर न्यू ही खराब होया करे। अपने घर में खुद स्याणा हो आदमी तो दिक्कत ही ना आवे, अर घणे समझदार हो थम, अपना घर बसा सको हो सोणी ढाल। ठीक है बेटा। अर चौधरण, आज बेरा लाग गया कि इस धरती पे भगवान भी है अर शैतान भी। शैतान म्हारे घरां थे अर भगवान थारे घरां। जो तन्नै उपवास रख्या है ना, जब म्हारै अक्कल लागी है कि इस धरती पे वो कहा करे ना कि भगवान के घरां देर है, अंधेर नहीं। या बात तो सच्ची है सर। हाथ ना जोड़ो, रोटी पाणी बना बेटा किमे। हाँ। अरे ये भी बटेऊ नै सोणी ढाल विदा करांगे। हाँ। तिलक करके। ठीक है। आ जाओ साहब। बैठा है, बैठा है माँ। माँ, तू भी चाल, रोटी पाणी खा ले किमे। आ जा भी, आ जाओ। आज तो मैं अपने हाथां तै खवाऊंगी।